नवा नेवरनिन कस मट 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 भैया अउ भौजी हा अपन मइके चल दिस छट्ठी खाए ला। अउ मोला का कहत हे, अरे घर दुआर ल ते देखे रबे रे, अउ खेत खार ल घला देखे रबे केहे। अउ एक टूरी हा रायपुर ले पढ़ के बिकट दिन में हमर गांव में आहे। अउ एक झन रोगहा सुपरवाइजर आहे। अउ ये रोगही रोगहा मन भीतरी में का बूता करत हे, का बूता नी करे, मोला भुलकी बले झांक के देखना चाहिए। चल हमर घर माऊ बाबूजी तो मामा इहाँ छट्ठी खाए बर चल दिस। अब मोला कहे कि घर के काम बूता ल करबे अइसे करके, लेकिन घर में देख तो देख बूंद पानी नहीं हे, न नौकर कका नजर नहीं आत हे। एक काम करथंव, सबले पहिली ना नौकर कका ला बुला लेथंव। ए गा नौकर कका, हवस का गा? भैया। अई कका। का होगे बेटी? अई कहाँ गे रहे गा? वाह, मैं कहाँ तो नहीं गे हों, एदे तुंहर घर के दे पोछा लगात हों। पोछा लगात रहे? हाँ। कका, हमर घर में एक बूंद पानी नहीं हे गा। पानी नहीं हे? हाँ कका। त मैं पानी ले आऊँ का बेटी? वइसे नहीं कहंव कका। हाँ। जे काम करत हवस ना, वो काम ला कर कहत हों गा, मैं जाहूँ पानी बर कहत हों गा। अच्छा, ले ठीक हे बेटी, ले पानी ले आते हैं वो। ले कका, मैं पानी लात हों गा। हाँ, हाँ। अई, पानी बर तो निकल गेंव मैं हा। अरे गाँव में मैं बहुत दिन में आंव, न गाँव के बोरिंग ला देखे नहीं हूँ, न कुआं ल देखे नहीं हूँ, कइसे करूँ? अरे हाव जी, ये टूरी हा बिकट दिन में हमर परसतराई मा आहे, न तो हमर गांव के बोरिंग ला नहीं देखे हे, न तो कुआं ल नहीं देखे हे। ये कहाँ ले जानही रे भाई? अरे वहाँ दे वो बर रुख दिखत हे ना, तेकर जस्ट नीचे में एक ठो बोरिंग हे बेटी, उहिंचे ले पानी ले आ। अच्छा हाँ, वो बर पेड़ के नीचे में एक ठो बोरिंग नजर आत हे। एक काम करथंव, उहिंचे से पानी ला ला लेथंव। कोन जानी वो, वहू रोगहा बोरिंग के पानी हा बने भल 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 निकलथे कि नहीं निकले ते, पर हमला का करना हे तो। चलो यार, आज तो मेरा संडे का दिन है, वैसे भी आज मेरा और इस गांव में तो मैं अकेला हूँ, बट मैं करूँ तो करूँ क्या? ऐसे खाली पीली पेपर पढ़ते हुए बैठा रहता हूँ। चल, पानी तो भर लेंव मैं, नौकर कका मोर इंतजार करत होही, मोला घर तरफ चलना चाहिए। तुझे देखा तो ये जाना सनम, प्यार होता है दीवाना सनम। अब यहाँ से कहाँ जाएं हम, तेरी बाहों में मर जाएं हम। तुझे देखा तो ये जाना सनम। ये कइसे आय बाय होल धरत हे गा? मैं का कहाथों, ये टूरी ह बने बखरी के रद्दा बले जावत हे कथों। अब बखरी के रद्दा छोड़ के वहाँ पठउआ म चढ़े धरत हे। पर हमला का करना हे तो? अरे, ये मैं काकर से टकरा गेंव? एला तो यार मैं पहली बार देखे हूँ, लेकिन गलती तो मोर से होही ना, बात तो मोला करे बर पड़ही ना। ओए, हेलो। हाँ जी। मैं तोला यहाँ पहली बार देखे हूँ, ते कहाँ से आय? अच्छा, मैं? हाँ। अच्छा, मैं तो मोहला मानपुर जिला से आया हूँ जी। मोहला मानपुर जिला से? जी हाँ। वैसे का काम करे बर आय? अरे, आपके गांव में जो सड़क बनने वाला है ना, हाँ जी, उसका मैं सुपरवाइजर हूँ यार। अच्छा, माँ बता रही सुपरवाइजर तिही हरस का? जी हाँ जी, वो सुपरवाइजर मैं ही हूँ बाबा। मैं तोला देख नहीं पाएंव, तोर से अचानक से टकरा गेंव, ओकर बर सॉरी ना। अरे यार, आप सॉरी क्यों बोल रहे हो जी? मैं भी आप टक्कर खा गया था यार, इसलिए I am sorry बाबा। चल ठीक है ना। सही में कैसेट पलट गे का यार? मैं हा डीवीडी में कैसेट ला डार दे हों, अउ खब खब ले रिमोट ला मैं हा धरे हों, अउ एको घांव चपकेच नहीं हों, तिहां ले वो कैसेट हा चालू होगे, ओपन, क्लोज, ओपन, क्लोज, पर हमला का करना हे? अरे, जब ले वो सुपरवाइजर ला देखे हूँ ना, तब ले ओला देखे देखे के मन करथे, मोला ओकर से बात करे के मन करथे, पर बात करों ते करों कइसे? मुंह से। एक काम करथों, ओला बहाना करके कहीं घुमाए बर ले चलथों। हाँ, हाँ। भीतर अपना मोर मन के बात ला बोल दूँ। ओए, हेलो। हाँ जी। वैसे आज कहाँ जात हस? अच्छा, कहाँ जाऊंगा यार, आज तो मेरा हॉलीडे चल रहा है जी। हॉलीडे? जी हाँ। मतलब छुट्टी है? आज तो मेरा छुट्टी का दिन है यार। चल ना यार, आज कहीं टहल के आ जाबो। अरे ना बाबा, ना, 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 नेवा। अरे ना, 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 नेवा। आप क्या क्या बोल रही हो यार? आपसे मिले मुझे जस्ट 2 मिनट हुए हैं और आप बोलती हो मेरे साथ कहीं टहलने चलो ऐसे करके। अरे बाबा, मैं आपके साथ नहीं जा सकता यार। अबे जा ना बे खुरखुरा। तोला साले जवान टूरी ह चल चल कहाथे। अब भगवान कसम कहत हों, मोला कोई एक आध झन डोकरी ढाकरी मन कतिस ना, अतिक जान ले मैं हा उढ़रिया भगा जा रहितेंव। हमला का करना हे? अरे चल ना यार, आज घर में एकदम बोर लगत हे। अरे यार, ये लड़की तो एकदम पीछे पड़ गई है मेरी, बट मैं भी करूँ तो करूँ क्या? मैं भी तो भयंकर बोर हो रहा हूँ। ऐसा करता हूँ, थोड़ी देर के लिए यहाँ इसके साथ टहल के ही आ जाता हूँ। हेलो, एक्सक्यूज मी। हाँ? अरे यार, मुझे घुमाने के लिए बट ले जाओगी कहाँ जी आप? वैसे हमर गाँव में घुमाए बर तो कोई जगह नहीं है, पर ना आज मैं तोला अपन पूरा खेत खार ला घुमाए बर ले चलहूँ। ओके बाबा, चलेगा यार। हाँ रे घुरघुरी टूरी, ये टूरी कभू काल घुमा लेगहूँ, तो खेत खार घुमा लेगहूँ कथे। अभी खेत खार में जाके उहाँ का तुमन का करगा टोरे ल जाहू? अरे खेत खार में मत जाव रे, तुमन हा वह चौकी के रख मोंगरा बराज में जाव, उहाँ तुमन पार्टी मनाहू पार्टी, अउ उहाँ तुमन बोकरा खाहू बोकरा। हमला का करना हे? अब घुमाए बर तुमन आ गे हो, पर सबले पहिली ना एकर नाम पता कर लेना चाहिए। पूछ ले। ओए हेलो। हाँ जी। वैसे तोर नाम का हे? अच्छा, मेरा नाम? अरे, मम्मी पापा मुझे प्यार से ना बिट्टू करके बोलते हैं, बट मेरा नाम तो जीवन है। ये दाई फूस ले का, मैं का कहत हों, ये टुरा अभी नवा नवा जिला बने हे, मोहला मानपुर चौकी, उहाँ ले आ हे, तेकर नाम हा बबलू होही, नहीं ते डबलू होही कहत हों। का नाम कथे, का कथे? मोर नाम जीवन कथे। ये रोगही रोगहा मन मिले हे, 5 मिनट नहीं होय हे मिले हे तेहा, वो नाम ला पूछे पूछा होवत हे। अउ मोर अउ यहाँ दे, चुपचाप सुते यहाँ दे रे। चुपचाप बैठे हैं, यहीं नहीं देकर बैठ। ये मन हा वो नाम ला पूछे पूछा होवत हे, अउ ते थोत ले ओकर जाग सुते हे। अउ आज ले मैं हा एकर नाम ले नहीं पूछे हों, न मोर नाम ले नहीं पूछे हे। ये सुनत हस, ए गांव के मन हा मोला चुपलाल, चुपलाल, चुपलाल कथे। अउ अच्छा अच्छा डोकरी ढाकरी मन हा ना प्यार से मोला सुखलाल कथे। पर हमला का करना हे? ए जीवन, बहुत सुंदर नाम हे। अरे यार, आप तो मेरा नाम पूछ लियो जी, बट आपका नाम क्या है यार? मोर नाम ला पूछी? जी हाँ। मोला ना मोर सहेली मन प्यार से प्रीति करके बुलाथे, पर ना मोर माँ अउ बाबूजी मोला ज्योति, ज्योति करके। बहुत सुंदर। अब कस रे, चुपचाप से मिटकाए बैठे हस, अउ तोर का नाम हे? मोर नाम ला जाने बर जान डरे। ले चुपचाप तोर नाम ला बता। का नाम कथो, का कथे अटे यही ना, मोर नाम बिसरी कथे। अब कहाँ रहथस वो कथो, चौकी के रख बिहरी कथे। अब का पढ़े हस वो कथो ते तीसरी कथे। अब कैसे दिखथस वो कथो ते एकदम छितरी कथे। ये हमला का करना हे? जीवन। हाँ जी। एक बात बोलूं का? अच्छा, बोलिए ना। बुरा तो नहीं मानबे ना? अरे, क्यों बुरा मानूंगा यार? वैसे तोला छत्तीसगढ़ी में बात करे बर आथे कि नहीं आए? अरे यार, आप यह क्या क्वेश्चन कर रहे हो जी? अजी, मैं तो छत्तीसगढ़ का निवासी हूँ, छत्तीसगढ़ी बोली ही मेरी भाखा है। बट क्या करोगे, कई प्रकार के साहब लोगों के साथ मेरा उठना बैठना चलता है, इसलिए हिंदी में बात करना मेरा आदत सी हो गई है। आप बोलती हो छत्तीसगढ़ी में बात करो, चलो ठीक है बाबा, मैं आपसे छत्तीसगढ़ी में बात करूंगा। अउ कस रे बिसरी, ते साले का भाषा में गोठियाथस, का भाषा में नहीं गोठियास, मोला एको कन समझ में नहीं आय भाई। अउ ते मोला पूछे हो, मैं तेलुगु, मराठी, अंग्रेजी, सरमेट्टा गोठिया देथों। मैं तोला पूरी में सुनात हों, ले सुन। अरे रउआ का करत बाड़ू हो? रउआ हमरा के पहचानत बाड़ू? रउआ तोहरे प्यार में इतना पगला गइल बाड़े, इतना पगला गइल बाड़े, का बतावत तानी। पर हमला का करना हे? जीवन। हाँ जी। चल, टहल के आ जाबो का? चल यार ज्योति, टहल के ही आ जाते हैं। अरे चलो जी, महू ला दाऊ जी हर कहे हे, अरे खेत खार डहर रखवारी करे बर जाबे कहिके। चलो महू इकर पीछू पीछू महू निकल जाथों। चल यार ज्योति। मोर खेती खार में झुलझुल भौंरा नाचे गुनगुन, के आबे मन भौंरा रे, नियर के आबे मन भौंरा रे। मोर खेती खार में झुलझुल भौंरा नाचे गुनगुन, नियर के आबे मन भौंरा रे, नियर के आबे मन भौंरा रे। अगर हरा गरवा रे, अपन अपन गरु गाय ल संभाल के रखो, मैं बता देहूं। या हरहा गरवा नो हे दाई, लगथे हमर गांव के नवा नवा गोल्लर रे गोल्लर। ते सोच समझ के रबे रे गोल्लर, अगर ते हमर धान पान ल चरबे ना, तोला कांजी हुस में ओइलाहूं बेटा, कांजी हुस में। पर हमला का करना हे? जीवन, ये हमर खेत पहुंच गे जीवन, ये तो नजर भर के जात ले दिखत ना, ये पूरा प्लाट हमर हे जीवन। पूरा प्लाट तुहरे चे? हाँ जीवन। नहीं आ जाओ। हाँ तेरे रोगही लोग हो, अउ देखत हस रे बिसरी, वहाँ दे, तोर नजर भर के जात ल देख, वो जतिक तोर नजर में दिखत हे ना, वो पूरा दाऊ घर प्लाट हरे, दाऊ घर के। अउ ये गांव वाले मन ऐसे डब्बा धर के जाथे ना, वी वाले खेत ह मोर हरे मोर, पर हमला का करना हे? अब जीवन ला खेत घुमाए बर लागे, पर मोर मन के बात बोलना हे। एक काम करथों, एला दूसरा तरफ घुमाए बर ले चलथों। वी तरफ ना मोर मन के बात ला बोल दे। जीवन, ए खेत ला तोला दिखा रहे हों, एकर अलावा ना हमर अउ खेत हे जीवन। हाँ जीवन। चल ज्योति, वहू खेत मन ला दिखा देबे, तब वो तरफ घूम के आ जाबो। चल जीवन। चल यार ज्योति। हरियर हरियर बमरी मा सोन के किनवा, हरियर हरियर बमरी मा सोन के किनवा, आबे संग सोनहा आजा रे मितवा, आबे संग सोनहा आजा रे मितवा। मोर खेती खार रुनझुन मन भौंरा नाचे गुनगुन, पियर के आबे मन भौंरा रे, पियर के आबे मन भौंरा रे। या, भागो, भागो, भागो। लगथे जबरदस्त एक्सीडेंट होगे जी। वहाँ ट्रैक्टर के तरी में स्कूटी चपका गे। ओकरे सेती में गांव के मन ला बार बार बरजेंव, अपन अपन मेड़ पार के कांदी कचरा ला लुओ ना, लुओ ना, लुओ। ओकरे सेती मोर बात ला नी माने हो। ये टूरी बड़े जनवा भोंगरा चाप दिस भोंगरा। अरे का होगे ज्योति, का होगे? जीवन, मोर पाँव में कांटा गड़ गे जीवन। या, ये टूरी ला मैं वो भोंगरा चाबे होही कथों। अरे भोंगरा नी चाबे दाई, ये टूरी ला बड़े जनवा बमरी कांटा गड़ गे हे। पर हमला का करना हे तो? आ ना जीवन, मोर पाँव कांटा निकाल दे ना जीवन। अरे यार ज्योति, आज तैं का कहत हस? आज तैं बीच खार में लाके अपन पाँव के कांटा निकाल दे, निकाल दे कहत हस। अजी ये खेत खार में काम करइया कतरो बनिहार हे ज्योति, ओमन ह देखही त का सोचही? हाँ, तेरे साले घुरघुरा नहीं तो, ये टूरी पीरा के मारे मरत हे दाई। अब एला वहाँ दुनियादारी के चिंता परे हे। अरे तोला तो वहाँ जवान टूरी कांटा निकाले कहत हे रे। अब भगवान कसम कहत हों, मोला कोई एक आध झन डोकरी ढाकरी मन कतिस ना, मैं तुरते दांत में चाप के निकाल दे। पर हमला का करना हे? आ ना जीवन, बहुत दर्द करत जीवन। नहीं यार, आज तैं बीच खार में लाके अपन पाँव के कांटा निकाल दे, निकाल दे कहत हस, बट मैं निकालों तो निकालों का मैं? बड़ा विचित्र हे साले टूरा हा गा। कांटा गड़े टूरी हा, मैं निकालों ते का मैं निकालों कथे। अरे सब कांटा गड़े रथे, कांटा पिन में निकालथे। अरे कांटा पिन नहीं रहय, इमरजेंसी में सूजी में निकालथे। अरे ते खेत डाहन आ हस, न तोर करा कांटा पिन नहीं हे, न तोर करा सूजी नहीं हे, त लंबा वाले सूजा में नहीं निकाला। पर हमला का करना हे? हाँ ना, निकाल ना जीवन। अरे यार, आज अगर पाँव के कांटा नहीं निकालूं, त बेचारी पीरा मारे हिच कर मर जाही। त जी। तेकर ले भैया, कसनो करके एकर पाँव के कांटा ला निकाल ही लेथों। वो हाथ करिया करिया दिखत रही। ये तो बहुत अंदर में गड़े हे। दांत में चाप, दांत में। ऐसे लगथे ला चाप के निकाले हाँ, पड़ी। हाँ। हाय कांटा गड़ गे, हाय कांटा गड़ गे, गोड़ मा बोई रे, मेरी कांटा गड़ गे, गोड़ मा बोई रे, मेरी कांटा गड़ गे, हाय कांटा गड़ गे, हाय कांटा गड़ गे, गोड़ मा बोई रे, मेरी कांटा गड़ गे, गोड़ मा बोई रे, मेरी कांटा गड़ गे, गोड़ मा बोई रे, मेरी कांटा गड़ गे। इकर कांटा एको कन समझ म आइस वो। परोन दिन हमर घर कांटा गड़े रहा बाई हा, ओकर कांटा कांटा हे भाई, पीरा के मारे हमर घर बाई हा कैसे रेंगे? बाई, बाई, अब ए टूरी के कांटा निकाली तनवा चालू होगे। पर हमला का करना हे? ज्योति। हाँ जीवन। अजी मोला एक बात समझ नहीं आत हे ज्योति। का बात जी? आज तोर पाँव में कांटा गड़ गे रहिसे, आज जो कांटा ल मैं निकाल देंव, त तो का होगे? जीवन, मोर पाँव में कांटा नहीं गड़े रहिसे जीवन, ये तो तोर से बात करे के बहाना रे जीवन। वाह रे बहाना वाले हो, ये तुंहर मन के बहाना नो हे, ये तुंहर मन के प्यार करे के मुसर हे, मुसर। पर हमला का करना हे तो? पर काबर ज्योति? जीवन, जब ले मैं तोला देखेंव ना जीवन, हाँ। तब ले ना मैं तोला अपन मन मान देंव। ज्योति! अब लगथे मोला, रहेर में कीरा झपाय चालू होवत हे, पर हमला का हे? ज्योति, आज तैं ये का कहत हस? आज तैं छोटा मोटा सुपरवाइजर ला अपन मन मंदिर में बसाना चाहत हस? ये बात का तोला शोभा देथे? जीवन, मैं तोला अपन पूरा जिंदगी मान चुके हूँ जीवन। नहीं ज्योति, तैं कहाँ महलों की राजकुमारी और मैं कहाँ इधर उधर भटकने वाला एक छोटा मोटा सुपरवाइजर। कभी ये जगह पता, न वो जगह पता। अब कभी ये धरती और वो आकाश का मिलन हो सकेगा? अरे मान जा ना रे घुरघुरहा, इतना मनाय प्रयास करत हँव घुरघुरहा ला, तब ले मानबे नहीं करत हे। अरे एकरे असन टूरा ल कथे, अरे जाता हूँ जंगल और देखता हूँ हर्रा, अरे जाता हूँ जंगल और देखता हूँ हर्रा। अरे टूरी एक नंबर के समझदार हे गा, ये टूरा साले भोकर्रा। पर हमला का करना हे? जीवन, अगर तैं मोर से प्यार करबे ना जीवन, तो तोर जिंदगी संवर जाही जीवन। नहीं ज्योति, ये समुंदर का पानी भी जाके लहरों पे मोड़ लेता है ज्योति। अजी, ये तो एक छोटा मोटा सुपरवाइजर है यार, ये सुपरवाइजर के पीछे मत पड़ ज्योति। यहू टूरी एकदम चीज हे ले जी, एकरे पीछे पड़े जानो मानो एके झन दिखत तइसे। अरे हमर परस में वहाँ देख से जवान टूरा मन बैठे, अरे ओ मन ला नहीं देखस? अरे एकरे असन टूरी ल कथे, अरे होंठ फटा है तो बोरोप्लस लगा लो, अरे होंठ फटा है तो बोरोप्लस लगा लो। ये टूरा नहीं नहीं कथे वो, एक आध झन डोकरा को पटा लो, पर हमला का करना हे? पर मोर बात ला नहीं माने जीवन। नहीं ज्योति, आज तैं मोला कितना भी मना ले, कितना भी सता ले, लेकिन तोर बात में राजी नहीं हो सकूं। अगर तैं मोर से प्यार नहीं करबे ना, तो मैं जहर खा के अपन जान दे दूं। चाहे तैं मोला अपन जान दे या कुछ भी कर, लेकिन तोर बात में राजी नहीं हो सकूं। हत रे साले घुरघुरहा, अरे बचा ले रे बाबू, ये टूरी मर मुरी जाही रे, तोला परेशानी नहीं होय बाबू, परेशानी नहीं होय, न तो ये गांव के सियान मन ला परेशानी होय, न तो ये देखइया मन ला परेशानी होय। परेशानी होही तो सिर्फ ये चुकला ला होही। तुमन जाहू खटिया डसहू अउ घर में जाहू खटिया डसा के सूत जाहू। अउ ये टूरी मरे रहिथे एकरा, मोर डइकी लइका छोड़ के ओकरा कइसे भुसड़ी के जाहूं? पर हमला का करना हे? ज्योति, ज्योति, अरे यार, आज मैं करों ते करों का? अरे का करबे? वो टूरी ल बचा भाई। आगू देखथों ते कुआं, पीछू देखथों ते खाई। हाँ, हाँ। दाऊ ला देखों कि ज्योति ला देखों? अरे यार, दाऊ मन हा सट्ठी खाय गे हे, ओकर टूरी ल देख, ओकर टूरी ला। दुनिया वाले कथे ना कि मारने वाले से बचाने वाला बड़ा होता है। हाँ, हाँ। तेकर ले भैया, आज कसनो करके मैं ज्योति के प्राण ला बचा ही लेहूं। बचा ले, बचा ले। आ जा ज्योति, आ जा ज्योति, चल, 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 चल। आ जा ज्योति। बाप रे, रोगही रोगहा हो। मैं हा वो छत्तीसगढ़ी पिक्चर में होथे, तइसे होही कहाथों मैं हा। वो नवा नवा पिक्चर निकले रहिसे, डार्लिंग प्यार झुकता नहीं। तेमे मार हीरो बांह ल अइसे फैला रथे, अउ हीरोइन भागत भागत आथे, अउ खब ले अइसे पोटारथे, अउ बांच गे त बांच गे टूरी हा। इति कर खेत में, वह बगल में मुही हावे, मुही में टूरी के मुड़ी खुसर जातिस, परेशानी मोला होतिस। जीरो रे, जीरो रे, जीरो रे। पर हमला का करना हे? का जीवन, मैं सोचत रहेंव कि मोर प्यार करे बर बुलाय हे करके, लेकिन बुला के धोखा दे दे। नहीं ज्योति, आज तैं मोर करा अपन प्राण ला त्यागे जात रहे ना ज्योति, त आज कसनो करके तोर प्राण ला बचा लेंव ज्योति। जीवन, जइसे आज तैं मोर प्राण बचाय जीवन, वइसे मोला अपनाय पड़ही जीवन। ज्योति, आज मैं तोला अपनाय बर तो अपना लूं, बट कल चल के यही बात ला दाऊ जी जानही, ते का कही, वाह रे सुपरवाइजर, आज तक दर दर के ठोकर खात रहे, त तोला घर देने वाला कोई नहीं रहिसे। आज मैं तोला अपन समझ के मोर घर में जगह दे देंव, त आज तैं मालिक बन के बैठे हस। आज चाहे देस थारी में खाय, विही थारी ला छेद कर दे, तब फिर मैं दाऊ जी ला का जवाब दूं? अरे एकरे असन चीज एहन टूरी मन ला कथे, अरे पत्ते हिलते नहीं दोस्त, हवा हिला देती है। अरे पत्ते हिलते नहीं दोस्त, हवा हिला देती है। इसके जैसे लड़के बिगड़ते नहीं दोस्त, इसके जैसे लड़की बिगाड़ देती है। अउ हमला का करना हे? पर जीवन, मैं तोला पूरा दिल से प्यार करथों जीवन। ओ, दिल जले, दिल जले। नहीं ज्योति, आज तैं मोला दिल से प्यार कर ले या कुछ भी कर ले, लेकिन तोर बात में राजी नहीं हो सकों यार। जीवन, इही ला कथे ना, अजी दिल की बाजार में दौलत देखी नहीं जाती। अजी दिल की बाजार में दौलत देखी नहीं जाती। चीज अच्छी हो ना जीवन, तो कीमत पूछी नहीं। अरे पान में सुपारी है तो खोबरा क्या करेगा? अरे पान में सुपारी है तो खोबरा क्या करेगा? अउ तुंहर मन के सेटिंग चलत हे तो बेचारा डोकरा क्या करेगा? पर हमला का करना हे? जीवन, कोई कहता है प्यार नशा बन जाती है, कोई कहता है प्यार सजा बन जाती है, कोई कहता है प्यार नशा बन जाती है, कोई कहता है प्यार सजा बन जाती है। अगर सच्चे दिल से प्यार करो ना जीवन, तो प्यार जीने की वजह बन जाती है। वाह, वाह। अरे फूल है गुलाब का, अरे गोंदा ना समझ। समझना। अरे फूल है गुलाब का, अरे गोंदा ना समझना। तुमन गोठियात हो ते सब बात ला सुनत हों, मुझे कोंदा ना समझना। पर हमला का करना है? इही ला कथे ना जीवन। हई दीवानी बना के पगली बनाए, हई दीवानी बना के पगली बनाए, दीवानी बना के मोला छोड़ दे बेकार। कृपया ध्यान दीजिएगा, इस गाना को रिंगटोन बनाने के लिए स्टार दबाकर 5 दबाएं। प्रति महीना 2 रुपया कटेगा और पैसा कोई नहीं पटाना है, पैसा को चुकलाल पटाएगा। पर हमला का करना है? बीच नदिया म डोंगा ल बोर देबे का रे, बीच नदिया म डोंगा ल बोर देबे का, बीच नदिया म डोंगा ल बोर देबे का रे, बीच नदिया म डोंगा ल बोर देबे का। दीवानी बना के पगली बनाए, दीवानी बना के पगली बनाए, दीवानी बना के मोला छोड़ देबे का रे। आज का मुख्य समाचार यह है कि दाऊ भा के भर्री भाठा में गदबीद गदबीद पिक्चर शूटिंग चल रहा है। अब पिक्चर का नाम है बचपन का प्यार। तेमे हीरोइन हा हीरो ला प्यार करे बर जोजियात हे। अउ का कहत हे, "ले ना, ले ना, ले ना।" तभी हीरो का कहत हे, "अभी नहीं वो, नहीं वो, नहीं वो।" अब देखते हैं ब्रेक के बाद क्या होता है। टिंग टोंग। बीच नदिया म डोंगा ल बोर देबे का रे, बीच नदिया म डोंगा ल बोर देबे का, बीच नदिया म डोंगा ल बोर देबे का रे, बीच नदिया म डोंगा ल बोर देबे का। सुरता ह मोला रहि रहि के आथे, आँखी ले आंसू भई पानी कस बोहाथे, आँखी ले आंसू भई पानी कस बोहाथे। तोर सुरता ह मोला रहि रहि के आथे, आँखी ले आंसू भई पानी कस बोहाथे, आँखी ले आंसू भई पानी कस बोहाथे। दीवानी बना के पगली बनाए, दीवानी बना के पगली बनाए, दीवानी बना के मोला छोड़ देबे का रे। अरे पहाती रात अउ बासे ला कुकरा, अरे पहाती रात अउ बासे ला कुकरा, अउ ए टूरी ला देख के ए टूरा के मन होवत हे दूसरा, पर हमला का करना है? जीता हूँ जिसके लिए, जिसके लिए मरता हूँ। जीता हूँ जिसके लिए, जिसके लिए मरता हूँ। वो लड़की है जिसे मैं प्यार करता हूँ। वो लड़की है जिसे मैं प्यार करता हूँ। जीती हूँ जिसके लिए, जिसके लिए मरती हूँ। जीती हूँ जिसके लिए, जिसके लिए मरती हूँ। वो लड़का है जिसे मैं प्यार करती हूँ। वो लड़का है जिसे मैं प्यार करती हूँ। वो लड़का है जिसे मैं प्यार करती हूँ। वो लड़का है जिसे मैं प्यार करता हूँ। चिपक झन पगला, कोरोना हो जाही। वाह ज्योति, आज तैं मोला पहली नजर म का जादू डारे। हाँ पगली, आज तैं मोला पहली नजर म का जादू डारे। अरे ये पत्थर दिल ला पिघला डारे। बिकट मन आइस रे। अउ तैं मोला छोड़ के कहाँ चल देस ज्योति? आ जा ना पगली। अरे इतना काबर तड़पाथस यार? आ जा ना ज्योति, ज्योति। वाह रे रोगही रोगहा हो, जइसे जोड़ी हे डिस्पोजल अउ पौवा के, जइसे जोड़ी हे डिस्पोजल अउ पौवा के, वइसने इकर मन के जोड़ी हे गोबर अउ झउहा के। पर हमला का करना हे? ज्योति। हाँ जीवन। आज तैं मोला अपन मोहजाल में फंसा के तैं मोला छोड़ के अउ कहाँ चल दे रहे ज्योति? जीवन, मैं तोला छोड़ के कहाँ जा सकथों? बस ये पेड़ की छाँव में बैठे रहेंव जीवन। वही पेड़ के छाँव में बैठे रहे? हाँ जीवन। अरे मैं तोला कहाँ कहाँ नहीं खोजत हों पगली। ऐसे का? सच्ची मा यार, ये तोर हिरनी जैसे आँखी मा। हाँ ज्योति, ये तोर हिरनी जैसे आँखी मा और वो चांद जैसे चेहरा मा, ऐसे का जादू हे, मोर मन ला मोहा डारे जो। अरे धान लूने से पहले हूम दिया जाता है। अरे धान लूने से पहले हूम दिया जाता है और प्यार करने से पहले चूम दिया जाता है। पर हमला का करना है? सच में ना जीवन? हाँ यार ज्योति, पर तैं मोला जीवन भर साथ देबे ना पगली? हाँ जीवन। सच्ची मा? हाँ। धोखा तो नहीं देबे ना यार? नहीं जी। एक बात कहूँ ज्योति? बोल ना जी। अगर आसमान में तारे ना होते ज्योति, तो रात इतनी सुहानी ना होती। अगर आसमान में तारे ना होती ज्योति, तो रात इतनी सुहानी ना होती। अगर जिंदगी में जवानी ना होती पगली, तो प्यार करने की कोई कहानी ना होती। अच्छा जमात हो रे नोनी बाबू हो। अरे एक ठन पौवा ला कोन कोन ला बांटो? एक ठन पौवा ला कोन कोन ला बांटो? ये टूरी तो वह टूरा सन भुला हे, मैं का खंभा ला चाटो। पर हमला का करना है? एक बात कहूँ ज्योति? बोल ना जी। अगर तैं मोला सच्चा दिल से प्यार करत होबे ना पगली, माँ कसम कहाथों, I love you यार। ये टूरी एक नंबर के कुत्ती हरे। अउ कस रे बिसरी, ए रोगही रोगहा मन प्यार करत हे, एक दिन अपने ढंग से कटे नहीं हे। अउ तोर मोर वहाँ दे 3 महीना होगे चलत हे ते। अउ आज ले मैं तोला कहीं बोले नहीं हों। अउ ये का कहत हे टूरा हा, जब ले मैं तोला देखे हों ज्योति, भगवान कसम कहत हों, आलू प्याज भाजी कहत हों। अउ महूँ तोला एक घांव बोलत हों बिसरी, जब ले मैं तोला देखे हों ना, भगवान कसम कहत हों, बड़े बड़े बंदे गोभी हो। पर हमला का करना है? एक बात कहूँ ज्योति? बोल ना जी। अरे नाराज तो नहीं होबे ना यार? बिल्कुल नहीं। अजी फूल डाली से जुदा हो सकती है पर खुशबू से नहीं। अजी फूल डाली से जुदा हो सकती है पर खुशबू से नहीं। अरे आप हमसे जुदा हो सकती हो पगली, पर ये हमारे दिल से नहीं। अरे धर ले रस्सी अउ बाल्टी अउ कुआं के पानी ला डूम रे। अरे धर ले रस्सी अउ बाल्टी अउ कुआं के पानी डूम रे। अरे ते काबर गुजुर बुजुर करत हस, एक आध घांव तो चूम रे। पर हमला का करना है? ज्योति। हाँ जीवन। जब तैं चलथस ना यार, हाँ। अउ ये तोर पाँव के पैरी ला सुनथों, ऐसे लगथे पगली जैसे कोनो संगीत चलत हे। वाह रे रोगही रोगहा हो, ऐसे गोठियात हे टूरा हा, जानो मानो हमर छत्तीसगढ़ के वह मन कुरैशी चलत हे। पर हमला का करना है? सच में ना जी? हाँ यार ज्योति। छम छम बोले पाँव के पैरी, छम छम बोले पाँव के पैरी, खन खन खनके कंगना, चम चम चमके माथे के बिंदिया, तोर मया मा सजना मया ही मोला गा, तोर संगना मया ही मोला गा, तोर संगना। बोले कारी कोयलिया, एक संदेश सुना जा। सर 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 सागर घुंघुरा, गीत मया के गावे, मया हे मोला हो, तोर संगना। मया हे मोला हो, तोर संगना। दुख पीरा मा संग नहीं छूटे, आज खवा ले किरिया। मया पीरित हा कम नहीं होवय, तेरे वचन वो मोरिया। दुख पीरा मा संग नहीं छूटे, आज खवा ले किरिया। मया पीरित हा कम नहीं होवय, तेरे वचन वो मोरिया। हिरदे के धड़कन बना ले मोला। सांसी कस मन मा बसाहूँ तोला वो। महिना दू साल बसर का, प्रीत के धूम नहीं छूटे। सात जनम ले, जनम जनम नइ छूटय। मया हे मोला तोर संग ना। मया हे मोला तोर संग ना। छम छम बोले पाँव के पैरी, खन खन खनके कंगना, चम चम चमके माथे के बिंदिया, तोर मया के सजना, मया हे मोला तोर संग ना, मया हे मोला तोर संग ना। मया हे मोला तोर संग ना। मया हे मोला तोर संग ना। ज्योति। हाँ जीवा। आज तैं मोला इतना घुमाए, इतना घुमाए। हाँ। मोला चक्कर चक्कर लगत हे ज्योति। मैं भी तेरे प्यार में चकरा गई हूँ जीवा। सच्ची मा? हाँ। ज्योति। हाँ। तैं मोला कभू धोखा नइ देबे ना पगली? वाह, मैं जिंदगी में फट्ट बार प्यार की हूँ, क्यों धोखा दूंगी भाई? अच्छा। हाँ, अउ सुनत हस? हाँ। जब तो अपन प्यार ला दिल में रखे ना, हाँ। मैं तो कट्टम सिल के रखूंगी। अच्छा। हाँ। ज्योति। हाँ। पहले कइसे तोर बाल एकदम लंबा लंबा लगत रहिसे? हाँ। अभी कइसे एकदम छोटे लगथे? वाह, मोर बाल के बात ला करथस जी। हाँ। आज हमर गांव में ना, आज माता रानी के पंचमी मनाबो कहिके, हाँ। मोर मम्मी वासमोल तेल को लाई थी। लाए तो रहिसे। उसको लगा कर खटिया में सोई थी। हाँ। अउ कते डहां ले करिया वाला कुत्ता आया अउ सबको चुंदी को ठुक ठुक ले खा दिया। अच्छा। उही दारी मैं मुंडी हो गई जी। अच्छा। हाँ। ज्योति। हाँ। मैं तोला एक चीज मांग सकथंव का पगली? वाह, प्यार करन पगला, ते 50 चीज मांग के देख। नाराज तो नइ होबे ना यार? वाह, ये में नाराज होय वाले का बात हे भाई? सच्ची ना? हाँ। ज्योति। हाँ। एक पप्पी दे दे ना पगली। नहीं, कहूँ मैं जिंदगी में सोचे नहीं हों, तइसन ला मांगथस। अरे एक पप्पी तो मांगत हों यार। वाह, या खेत खार में बनिहार मन घूमत ते देखही त बने कही। अरे ओमन तो अभी सब बासी खाए बर जाही पगली। वाह, घर में दाई ददा मन नहीं हे। चल। प्लीज बाबू। ये तो बाबू का तो ना गुदु गुदु लागथे मोला। एक पप्पी तो मांगत हों यार, दे दे ना बेबी। अब नहीं दूं तहाने तोर मुंह आलू गुंडा सन फूल जाई। प्लीज बेबी। ले एकदम जीत यहाँ। बाप रे साले रोका भिखारी सुपरवाइजर। अब मैं का कहत हों, मोर बुसी वहां दे सुते हे, अब मैं ओला चुमे भुला हों कहत हों। ये झपा के रोगहा, अउ कहाँ गिस मोर सनम हरे? सनम रे, सनम रे, तू मेरा सनम हुआ रे। सनम रे, सनम रे, तू मेरा सनम हुआ रे। ज्योति, ज्योति, अरे पगली, तैं मोला छोड़ के अउ कहाँ चल देस यार? इतना काबर तड़पाथस पगली? आ जा ना ज्योति। मुझे तुम याद आते हो, मुझे तुम याद आते हो, मुझे तुम याद आते हो, मुझे तुम याद आते हो। आ जा ना ज्योति, इतना काबर तड़पाथस पगली? ज्योति, आ जा ना ज्योति, ज्योति। हाँ जीवन। पगली, तैं मोला छोड़ के अउ कहाँ चल देहे यार? कहीं नहीं जीवन, बस ये पास में टहलत रहे हूँ। यही पास टहलत रहे? हाँ। अरे मैं तोला कहाँ कहाँ नइ खोजत हों पगली। ऐसे का? तोर बिना ऐसे तड़पत रहे हों जैसे पानी बिना मछली हे ज्योति। सच में ना जी? सच्ची में यार, पर तैं मोला कभू धोखा नइ देबे ना पगली? नहीं जीवन। ज्योति, ये नफरत के दुनिया में कौन किसका होता है? अजी, ये नफरत के दुनिया में कौन किसका होता है? अरे धोखा वही देता है ज्योति, अजी जिस पर भरोसा होता है। अरे लबरी, तेरे प्यार में मैं लबरा हो गया। अरे लबरी, तेरे प्यार में मैं लबरा हो गया अउ सारी मंझनिया घाम में हल्का से कबरा हो गया। पर हमला का करना हे? पर जीवन, मैं तोला धोखा नहीं दूँ जी। पर तैं मोला धोखा नहीं देस ना यार? हाँ जीवन। सच्ची मा? हाँ। अरे जीता हूँ तेरा नाम लेकर। हाँ पगली, अजी जीता हूँ तेरा नाम लेकर, मरने के बाद क्या होगा? अरे कफन उठा के देख पगली, हर जख्म में तेरा ही नाम होगा। अरे तो अउ दादा, ई तान ये टूरी, ये टूरा ला बिक्कट तो हानही। तान ये टूरा का कही, अरे मैंने तुझे प्यार किया अबला समझ के, अरे मैंने तुझे प्यार किया अबला समझ के, और तेरे बाप ने पीटा मुझे तबला समझ के। पर हमला का करना हे? अगर ते मोला कहीं धोखा दे देबे ना पगली, तो मैं कहीं जाके अपन जान ला दे दूहूं यार। वाह रे जान ला देवइया रोगहा, आजकल तो मुसवा करे से जहर ला मड़ा देबे, आजकल रोगहा मन हा मुसवा घलो नहीं मरे। एक काम करबे रे, तोर ऊपर सफाया मरवा ले, सफाया। पर हमला का करना हे? काबर बोलथस जी? पर ते मोला धोखा नहीं देस ना पगली? नहीं जीवन। सच्ची मा? हाँ। ज्योति, अरे वो आम के बगीचा देखत हस पगली? हाँ। अरे वहाँ एक झूला हे, चल ना झूला झूले बर जाबो। झूला झूले बर जाबो? हाँ जी। चल ना जी। चल यार। वाह रे रोगही रोगहा हो, ओला हमर गांव के भौजी मन हा नान नान लइका मन झूली के बांधे अउ 70-80 किलो के मन हा झूलबो कथे। तुंहर गोड़ हाथ टूटही त जानहू रोगही रोगहा हो। ले जाव झूलहू। चल यार ज्योति। चल ना जी। संगवारी रे तोला झूलना झुलाहूं आमा के डार मा। संगवारी रे तोला झूलना झुलाहूं आमा के डार मा। मझनिया खेत पार मा आबे, मझनिया खेत पार मा आबे, बइठे रहों इंतजार मा, इंतजार मा। झूलना झुलाहूं आमा के डार मा। संगवारी रे तोला झूलना झुलाहूं आमा के डार मा। ज्योति। हाँ जीवन। अरे सांझ के बेर हो जाथे पगली। सांझ के बेर हो जाथे जी। अरे चल ना यार, घर जाबो यार। घर जाबो? अरे गाय गरू का एक बेरा घलक हो गे ज्योति। अइसे का? हाँ। जीवन, ये खेत खार के घुमात ना, मोर हाथ पैर अब्बड़ दर्द करत जी। अब्बड़ दर्द करत हे? हाँ। अइसे करथन, वो जाके जाम टूट गम ना, थोड़ा आराम करथन, तान घर चले जाबो। घर चले जाबो? हाँ। चल ना जी। अरे चल यार। ज्योति। हाँ जी। अरे बादल ला देखत हस पगली? हाँ। अरे पर चंदा कहाँ लुका गे यार? चंदा नहीं दिखत जी। दिखत तो नहीं हे पगली। अइसे लगथे हमर मया पीरित ला देख के वहू कहीं चले गे। अच्छा। हाँ। देख संगी बादर मा चंदा लुका गे। तोर मोर मया देखे वहू हा लजा गे। अच्छा। तोर मोर मया देखे वहू हा लजा गे। देख न संगी बादर मा चंदा लुका गे। तोर मोर मया देखे वहू हा लजा गे। तोर मोर मया देखे वहू हा लजा गे। चल ना पगली, सांस जिए मरे के कसम ला खा लेथन यार। अइसे का? हाँ। मैं तोर से वादा करत जीवन, मैं तोला सात जनम तक नहीं छोड़ सकूं जीवन। सच्ची मा? हाँ जी। मोला भरोसा तोर मया के हवे वो। मोला भरोसा तोर मया के हवे वो। तोला भरोसा मोर भारी, तोला भरोसा मोर भारी। किरिया, किरिया, किरिया खवा ले संगवारी, किरिया खवा ले संगवारी। ज्योति, अरे तैं सात जनम तक कथस पगली, अरे जब तक मोर म जान हे ना, तब तक तोर संगे संग बर हूँ। अउ ये दुनिया वाले भी घलो हमला एक दूसर से कभू अलग नहीं कर सके। अरे हम तो एक जिस्म म दो जान हन पगली, संगे म जीबो, संगे म मरबो। पक्का ज्योति, चल पगली घर जाबो यार। घर जाबो? हाँ। चल ना यार। चल यार ज्योति।